हम आ गेलियो मध्य विद्यालय कुंज के प्रांगण में। यहाँ कुछ शिक्षक जे प्रधान शिक्षक बन गेलखिया, कुछ विदा हो गेलखिया, कुछ नया नया हेडमास्टर एलखिया, उनकर सम्मान समारोह विदाई समारोह है। मैंने एक हुए ढेर मने टीचर के और शिक्षिका के विदाई और सम्मान है। तो वहीं आ गेलियो, आगे दिखेबो कौन कौन चीज कार्यक्रम में हो रहा। तो हमारा साथ तू बनल रही है वीडियो में। विदाई सह सम्मान समारोह के मंच पर हम भी उपस्थित हो गेलियो, अपना सीट ग्रहण कर लियो, स्थान ग्रहण के लियो। ओकर बाद हमारे बगल में देखो दाहिने तरफ बैठल हखिन सुनील दत्त सर और बाएं तरफ पप्पू सर बैठल हथिन। पप्पू सर जे विदा हो रहा, एकर अलावा और सब शिक्षक बैठल हथिन। विद्यालय के छात्रा द्वारा मुकेश सर, परमानंद सर और पप्पू सर के रोली और चंदन के टीका लगा करके स्वागत कल गेले। प्रधान शिक्षक बन के विद्यालय से विदा हो रहा मुकेश सर के भरत सर और पप्पू सर के चंदमणि सर माला पहना के स्वागत कलखिन, जबकि उत्क्रमित उच्च माध्यमिक विद्यालय में नव पदस्थापित पर प्रधानाध्यापक डॉक्टर परमानंद सर के सुनील दत्त जी स्वागत कलखिन। आप जहां भी गए हैं अच्छी तरह से निर्वहन करिए अपना जवाबदेही का। फिर धन्यवाद। आप अपनी जिम्मेवारी का निर्वहन ठीक से कीजिए, यही हम लोग की शुभकामना है। चलिए, आप जहां भी गए हैं अच्छी तरह से निर्वहन करें अपनी जवाबदेही का। धन्यवाद। एक बाद विद्यालय में नव पदस्थापित शिक्षिका अनुराधा, खुशबू, रंजू मैडम के भी मैंने फूल माला पहना के स्वागत कल गेलै। ओकर बाद राकेश सर के भी फूल के माला पहना के स्वागत कल गेलै। विद्यालय के बुतरू खूब ताली बजेलके। बारी बारी से सब सर कार्यक्रम के संबोधित कैलथिन, हम भी संबोधित कैलिए। विद्यालय के प्रधानाध्यापक सुनील दत्त जी और उत्क्रमित उच्च माध्यमिक विद्यालय +2 यानी कुंज के जो नए आए हैं प्रधानाध्यापक परमानंद कुमार जी को सबसे पहले अभिनंदन। उसके बाद जो विद्यालय छोड़ के जा रहे हैं पदोन्नति के बाद, हमारे मुकेश जी और पप्पू सर, बहुत बहुत धन्यवाद हमारे तरफ से, हमारे विद्यालय के तरफ से, हमारे गांव वालों के तरफ से भी कि आप लोग अच्छे पद पर, ऊंचे पद पर गए। और दो मिस यहाँ उपस्थित नहीं हैं तो उनको भी बहुत बहुत धन्यवाद कि वे अपने गृह जिला चले गए हैं, शांति और सुकून के साथ वहाँ अपने बाल बच्चों, अपने परिवार के साथ रहेंगे। एक बाद परमानंद सर, मुकेश सर और पप्पू सर के अंग वस्त्र दे करके सम्मानित कल गेले। सब उतरू विदा हो रही मुकेश सर और पप्पू सर के गिफ्ट प्रदान करके उनके याद के, उनका सम्मान के, उनका प्रति हमदर्दी व्यक्त के अंत में विद्यालय के छात्रा द्वारा विदाई गीत प्रस्तुत कल गेले। क्या करें हम भरे ही नयन से, हृदय रो रहा है आपके गमन से, विदाई करना है, दुआ कर रहे हैं, विदाई की बेला है, दुआ कर रहे हैं, सदा दुख दूर रहे आपके गमन से। धूल थे हम सभी आसमां बन गए, चांद का नूर लेके कहकशां बन गए। भला ऐसे गुरु को कैसे विदा कर दे, जिनकी शिक्षा से हम क्या से क्या बन गए। यादों की दहलीज में आपकी तस्वीर सजाएंगे, आप तो जा रहे हैं हमें छोड़कर, पर हमें बहुत याद आएंगे। अंत में देखो सामूहिक फोटोग्राफी हो रहा सब बाल बुतरू के साथ, लेकिन हम तो फोटो लेवे में व्यस्त हो गए तो हमारे फोटो तो अलो नहीं ओकरा में। लेकिन तू सब देख लो, सब बाल बुतरू के बीच फोटोग्राफी हो रही, सब बुतरुअन के देखो कितना मजा ले रहे।